मनी ताई, बैठ तावली सी नीचे। के है माँ यो? ए किसे नै बताई सै, कर लेण दे कोई काम है। बैठ जा ना, सवाल जवाब करेगी। देखा है पहली बार साजन की आंखों में प्यार। के चबांदे आओ हो? अरे कुछ ना, वो चौराहे में लाड्डू धरे थे अर चार चूड़ी पड़ी थी। चूड़ियां का तो के काम, लाड्डू बड़े स्वाद थे। तेरा दिमाग खराब सै के? आजकल लोगों पे भरोसा है? के बेरा कैसे कैसे टोटके करके धर दे अर तम ठा के खा लो बालकों की तरियां। दिमाग कोनी के थारे में? परसों तरसों तम बड़ी माता के मंदिर में तै ठा के खा रहे थे। माता का मंदिर में तो प्रसाद हो है। किसी बात करे तू, आज के टाइम में भी इन बातां विश्वास करे के? स्याणा, मानो तो सब कुछ और ना मानो कुछ भी कोनी। आजकल लोग, तन्ने नी बेरा, कितने गंदे हो रहे हैं। बेशक पढ़ाई लिखाई ज्यादा कर ली, लेकिन सोच इनकी आज भी वही है। और थारा कुछ हो गया तो हम कित लेके हांडेंगे तमने? किम्मे ना होवे, आज तो तन्ने बेरा पाट गया। एक महीने पहले टूणा कर रखा था, 500 रुपये पाए थे मन्ने, अर ठा के घरां ल्या, नुक्का नु तेरे स्यामी खड़े हूँ, हो गया मेरे किम्मे? जब इंसान कै बीमारी लाग है ना, तो वा एक ही बार कोनी लागदी, धीरे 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 करके बढ़ती चली जा है, ठीक? अर जे किम्मे हो गया किसे दिन, फिर के करोगे तम? तू चिंता ना करे, कुछ ना होवे, ठीक सै? मेरी बात सुन लो, जे आंदे तै पाछे इस घर में कुछ ऐसी चीज आई या मुझे थारी शिकायत मिल गई कि तमने कुछ ठा के खाया, तो ठीक नहीं होने का है। बाबू तै बताऊंगी। और कोनी खाऊं मेरी माँ, आजा रोटी घाल दे। इब रोटी की भी कसर रहगी जब लड्डू खा लिए? दो ही थे यार, चार पांच हो तो मेरा पेट भर जा। मर गया यो आदमी भूखा। माँ, के चाल रहा है थारा फतूर? हैं? चल, के हो गया? नहीं, टूणा तै बालक ले हो के तम? अरे कौन के कहवै है, कौन करे है टूणे? पता ही नथिया गाली दे थी तमने। तेरी ताई नथिया तो बेहूदी हो रही है, उसने देखी हूँ मैं टूणे करदी। देखी होगी जद कही सै, किते उठण बैठण का छोड़ो है कि ना, जमा ए शर्म तार के धर राखी तमने। भाई शर्म हमने ना तार राखी, दुनिया ने तार राखी, बिना देखे बात बना दे हैं, रांडां ने शर्म तो आंदी कोनी। तो बालक भगवान देगा, जद होने होंगे जद होगा। अच्छा चल, मन्ने टूणा कर भी दिया, तो मैं के मेरे खातर करूँ हूँ, थारे खातर करदी होंगी कि थारी नामना चाल जा, मन्ने भी पोता पोती आ जा गोदी में मेरे भी। इसी नामना की जरूरत कोनी जो लोग गाली दें। ऐसे तो बोले ना फिर, क्यों गाम ती सुनान लाग तै तो चुप रह, जो माँ कह वो करदी रह है। तो फिर माँ जो किमे करे है, वो ठीक ए तो करे है, या के गलत करे है? हाँ, तम दोनों सही करो, गलत तो हम करण लाग रहे बाबू बेटा। ये तो भुखेल सै, कोई भी किमे कह दे, जब मैं भाज जाओ साड़ा मुंह उठा के, सुनाई नहीं जांदी तेरे तो उनती। के सुनाऊं? गलती थारे में है तो। क्यों कानां ही पर्दे पाड़े है? जा। पर्दे पाड़ रहे हैं जमा ए। काम कर ले तेरा जाके, जा। चल। काम तो करने लग रहे हूँ, जो करण दोगे तो। हम जो करां हां ना, वो सही करां हां। अर मन्ने तो भाई घर में मेरे पोता पोती चाहिए, मैं तो करूंगी। किसे तै किमे करया जांदा हो ना, वो कर लियो। अर ऊं भी न्यू कहा करे, लाख की कोनी लागे, राख की लाग जा। अच्छा, ए, किसे राख की अपने लागेगी है? अरे किसे बाबा ने बताई थी मेरे तै। इन बाब्यां के चक्कर ने छोड़ दो और भगवान का सुथरी ढाल नाम ले लो। तो यो भी तो भगवान का ही नाम सै, कोई क्यूकरे लेवे है, कोई क्यूकरे लेवे है। अरे ठीक सै, छोड़ देंगे, जा कर ले तेरा काम। तन्ने तो पाछा बताऊंगा। क्या बताओगा? बता दूंगा, क्या बताना। मुंह ना फोड़ दूंगी। जब बहू का ना देखा टाडा टेडा। के करे थी तू? अर किमे कहवै ना तो मन्ने बताइए। फोड़ू नहीं तो इसका थोबड़ा। बाबू, मेरे तो सिर में दर्द हो रहा है सुबह तै। इतना दिमाग खराब कर रखा है हद तै ज्यादा। ईब के हो गया बेटी? के होंदा, वो ही राड़ा। कदे तो चौराहे पर ठा के किम्मे खा ले, कदे मंदिर में ठा के किम्मे खा ले, बालक सै के? ए बेटी, मैं के समझाऊं तन्ने? मन में बहम बना लोगे ना, तो वा चीज होवेगी। अर जब आप इन्हें माननी नहीं ना मन तै कोई भी चीज, चाहे किम्मे खा ले, किम्मे असर कोनी करे। बाबू, मन्ने तो डर लागे है, तन्ने बेरा है, मेरे आली भाभी का यही हरकत हुई थी, अर फेर वा हाथां हाथां में रहगी। मैं नहीं चाहती कि इस घर में भी कुछ ऐसा होवे। बेटी, जिसके जितने सांस होंगे ना, उतना ही चलेगा। बस मन में बहम ना बाड़ो, बहम हो गया ना, आकटा ही भूत दिखेगा। किसी बात करो हो बाबू तम, जो चीज आंखों देखी, वा किस तरह भूल जा आदमी। अर मैं तो थारे ती कहूँ हूँ, मेरी सुणन वाले तो थम हो, वो तो मेरी बात पे गौर नी करदा है, अर थम भी उन्हीं की मेड़ लेण लाग रहे हो। बेटी, मन्नै वो सारे बहमां तै दूर काढ रखा है, अर उस ती बचपन तै यो सिखाया है, जो भगवान करेगा वो ही होगा, उस पर विश्वास रखो बस। बस ठीक सै बाबू, थारे ते भी शिकायत लगा के कोई फायदा नी है। मैं अकेली जूझे जाऊँ इस तै, नू कोनी कह सकदे, चल मैं एक बार उसतै समझा दूंगा। बेटी, मैं तेरे ती समझाऊँ हूँ, इन चीजां तै बाहर लिकड़। ये टूणे टोटके कुछ नहीं होते, मन में नहीं मानांगे तो। अर मन में मान लिया तो मीठा खा के बाहर लिकड़ जा, अर तन्नै सोचे मेरा किमें होगा, तो तेरा बुखार होया पाओगा। ये सब अपना दिमाग सारी चीजां नै घुमाओ है। ठीक सै तो, सुबह के जा रहे थे तम, रोटी ले आऊँ घाल के, या बाहर किमे खा आ? हाँ, मैं के खाऊं था, घाल ल्या। खामखा ही नै दिमाग खराब करी जाएगी आपका भी। हाँ माई, बणी किमे बात है? ना बाबा, किमे बात सल्ला ना घली। किमे बात सल्ला नी घली? बाबा मरीड़ा नाथ का नै बार खाली नी जाया करै। तम इंसाफ नीत तै कोनी धरी होगे किमे, जो मन्नै बताया था? बाबा, कति साफ नीत तै धर कै आई थी, लुगाई मन्नै गाल और बकै थी। तू नू बता, तन्नै तो साफ नीत तै धर दी, और घर के तो राजी कोनी होंगे। और तो बाबा के बताऊं, मेरा छोरा अर इसका सुसरा राजी कोन्या, हम तो दोनों सासू बहू राजी सां ही। फिर नू कुकर काम बनेगा? वो बड्डे स्याणे आदमी कोनी कहंदे आए, घर तिक्के मूसे राजी हो नै, जब भगवान सुण्या करै। इब तो हम दो जणी राजी हो अर दो जणे नाराज हैं, तो नू काम चालैगा के? तो ना बाबा, नू बताओ नै, एक घर में जरूरी थोड़ी ना है कि सारे सदस्य राजी हो। मेरी सासू नै करणा है अर या पूरा अपणे तन मन धन तै करके आवै है, जो भी आप पूजा पाठ बताओ हो। कोई बात ना माई की बेटी, उन खातर भी ना कोई उपाय बताऊंगा, अर ताम कर दियो, वह भी राजी हो जाएंगे। ठीक सै महाराज जी, कोई ऐसा उपाय बता दे, अक वो खुश हो जावें, यो काम कर दूं मैं और। मैं तामें पुड़िया दूंगा, वो पुड़िया नै पाणी में घोल के दे दियो उनती। ठीक सै महाराज जी, फिर मन्नै न्यू तो बता दे, कद सी सुण लेगा यो भगवान म्हारी? हो जाएंगे तावळे, भड़क ना ल्यो, बाबा की शरण में आ रहे हो ताम। बाबा की दक्षिणा देंदे रहियो, अर जो क्रियाक्रम बताऊं, वह करदे रहियो, बस उपाय तै ना अटक जियो। ठीक सै बाबा, कोनी अटकां। अरे वो घर नै हवन बताओ थे, वो कद के करोगे? वो भी बता दूंगा, टेम आण दे। अंधेर लाग रहा है, चांदण में करवाणा है। ठीक सै बाबा। चलिए एक बार, तन्नै मैं बताऊंगी। इसनै डांट लो एक बार। के हो गया? क्यों छो मारी है? पूछे कहाँ जा रही थी? कित जा रही थी बेटा? ताई और के जा रही थी। बोल, ताई और के जा रही थी, इसमें छो मारण की के बात है? अरे किसे ढंग की औरत के तो घर जाओ, तन्नै बेरा कोनी वा किसी है, टोने टोटके करती फिरै है। तेरा दिमाग उन्ने में रहवै के? तेरे तो समझ में आणी नी, ठीक ना, तू इसतै समझावै। एक बात सुण ले, अगर तू उनकै चली गई ना, तेरे मुंह पर रापट ही रापट बजाऊंगी, आगी समझ में? 20 बार कह रख्या, ना जाया कर उनके घर में, मानती नी किसी की बात। रजनी, बावली बात नी करया करै, उनकै बाळक कोनी, जब चाह उननै, जब बुलावै इसनै, ना कौण किसके बाळकां नै खिलावै है। अरे उन्हां नै लालच सै, वे ज्यांतै खिलावै है इसनै, ठीक है? अर मैं उनकै भेज कर राजी कोनी। पर तू ओड़े एक छोरी का के लालच होगा? देखो जी, थारी गेल्या मेरे पर तो बहस मारी नी जाती। क्यों? क्योंकि तम तो खुद बैल बुद्धि, तमनै तो खुद रस्ते में किमे पा जा, खुद ठा के खा लोगे। मेरी बात सुण ले रजनी, इस तरह की बात में आओगी ना, तो एक दिन पागल हो जाएगी और लोग भी नू कहेंगे पागल है या। अरे मुझे पागल खाने में ही छोड़ आओ, मैं कम से कम वहां जाकर शांति तै रह तो लूंगी। थारे बाप दियो के लक्षण तो कोनी दिखै मेरे आगे। ए बेटी, तेरी माँ नाराज हो जा है अर ना जाया कर उनकै, अपणे घर ही खेल लिया कर। ना क्यों समझाओ हो, सिखाओ इसतै, पढ़ाओ उल्टी पट्टी। अरे मन्नै रोळा कोनी करणा भागवान, मैं तो कलह तै डरूं हूँ जब इसनै कहूँ हूँ। खड़ी हो, चल किताब पढ़ जाके। पढ़ना लिखना है नी, ताई कै जाऊँ हूँ, ताई कै जाऊँ हूँ। तू तो बावली हो ही रही है, अरे या छोरी के सोचेगी? छोटी सी छोरी है, इसनै भी टूणे टोटके सिखावै है। थमनै नी बेरा है, जिस दिन थमनै बेरा लागेगा ना, उस दिन माथे पै हाथ धर कर होगा अर लग जाएगा फेर पता, फेर मन्नै ना कहिए पाछै। के बेरा बेसूंड हाथी मेरे पल्ले कित तै पड़या। अच्छा, बहम हो गया भाई, सारे लोग टूणे टोटके करें इसकी ओड़ का तो। सुणै के? कित था बाबू? अरे सरपंच ने जिम्मेदारी दे राखी सै भाई, गौशाला की पर्ची काटण जा रहा था। ते गौशाला की पर्ची काटे जा, अर माँ अपने घर की कटवाण लाग रही है। क्यों, के बात होगी? टूणेगर्दी हांडै है। या लुगाई भी भाई सुधरै कोन्या। इतनी मैं समझा राखी सै भगवान के नाम तै ऊपर किम्मे कोन्या, पर मानै कोन्या या। कै तो तम मना ल्यो, ना तो आस पड़ोस आळे जिक्रा करण लाग रहे हैं, माँ का चुगड़ा चसण आळा है। अरे तेरी माँ नै साबत उम्र होगी भाई ये काम करते। छेक कै मना ली, मानै कोन्या पर या। या बहू और आगी, इब इसनै और सह मिलगी, हांडै टूणे टाणे करती। तै पंचायती आदमी है, समझाण लाग रहा हूँ, गाम में बदनामी होण लाग रही ना, उसनै देख ले। ओ भाई, मन्नै भतेरी भुगत ली, अर मेरे में ना बच रही इतनी हिम्मत, किसनै समझाऊं मैं? अपने आप तम देख ल्यो, के करणा, के ना करणा। तो नू बता दो ना थम, टूणे तै कदे बाळक होए हैं के? मैं समझ जाऊं ये बात नै, तू समझ जा। ये बनाउण नै कुण समझावै? तो वो थम देखो, किस तरह के करोगे। मन्नै धरती बता दी है। जै इबकै किसे कै फंसगी ना, इसी रांगड़ सी तोड़ देंगे, समझ में नहीं आओगी। अरे ठीक सै, जा बोड़िया तै एक कप चाय बना दे, सिर में दर्द हो रहा सै। चाय पी लो थम तो। बाबू। हाँ बेटी। वा कोमल फेर उनकै जा रही है, मनीता अर कै, उसनै लेके आओ जाके। तो बेटी पड़ोस में तो जावेगी। तो पड़ोसी और भी तो है, इधर उधर खेल लेगी, अक वहीं जाणा जरूरी है उसनै? तो बेटी, उड़ै उसके दादा दादी हैं, अर उनका भी टाइम पास हो ही जा है, आण कोन देवै। ना बाबू, मन्नै लाग्गै है डर। तन्नै बेरा है, मैं किसी के घर जाण तै कोन टोकती हूँ उसनै, लेकिन वा वहां जावै ना, मेरे अंदर तै रूह कांप जा, अर जाकै लिया उसनै। जे मैं जाऊंगी, फेर मैं रोळा करकै आऊंगी ओड़ै, तम फेर मेरे तै या बात कहोगे, अक रोळे करदी फिरै है। बेटी, तू ना जाइए, मैं ले आऊंगा। अर मैं नू कहूँ, पड़ोस में रोळा नहीं करया करै। बाबू, मैं किसे के लिए रोळा करके राजी कोनी, लेकिन मैं थारे आगे हाथ जोड़ू हूँ, या तो उस कोमल नै तम समझा दो प्यार तै, नी मैं उसका चाम तारूंगी आज, लाओ बुला के तम। क्यों बावली हो रही बेटी, वा माखी है, उन्नै क्यां का बेरा है? माखी नी, वा दादी बनने नै हो रही है, जब उसे एक बार नाट दूं, वा फिर जा वहीं सी। बाळक का जड़ै मन लाग्या करै ना, उड़ै जाया करै। अर मैं समझा बुझा के ल्याऊँ हूँ। अर वा तेरी ताई मिल जा ना, तो बोलिए ना किम्मे भी। ठीक सै बाबू, मैं ना बोलती किम्मे भी। किम्मे कहण लाग जा खामखाई नै। पहले तेरी तबीयत खराब रहै है। ठीक सै, कोनी कहंदी। मैं ल्याऊँ हूँ। या तबीयत नू ही थोड़ी खराब रहवै, किम्मे ना किम्मे दुआ के भेजती होगी कोमल के हाथ। अर कोमल को भी कुछ ना कुछ खुआ रख्या, ज्यां तै 24 घंटे इन्हीं के घर में जा है या। आ जाण दे, आज खाल देख कैसी तारूंगी इसकी। हाँ ए कोमल, कापी कुपी आड़े ठा लिया कर बेटी, आड़े काम कर ले स्कूल का, म्हारा भी जी लाग्या रह तेरे सारे, हैं? और के? और रोटी राटी खा ली के तने? तेरी काकी पे ले लेंदी। खिलौना सा मिल जा मन्नै तो। राम राम भाई। भाई राम राम हनुमान। ठीक सै? कोमल, तेरा भी करड़ा काम हो गया। बस्ता बगाओ है, आड़ै भाज आओ है। तो के बात होगी देवर, इसका घर नहीं सही हो, बाळक सै, आ जा है तो म्हारा बरग्यां का भी जी लाग जा इसके सारे। आ तो जा है, इसकी माँ चिंता करण लाग रही है, ना रोटी खा के आई या। तो उन्नै समझा दिया करे, रोटी आड़ै खा ले सै या, के दिक्कत सै? यो घर के दूसरा सै बता। घर तो दूसरा कोनी, इन्नै स्कूल का काम भी करणा है, ट्यूशन पे भी जाणा है, या ही उम्र है बाळकां की पढ़ण की। और अब भतेरी उम्र पड़ी सै पढ़ण लिखण की, बाळक सै, खेलण दिया कर थोड़ी बहुत आणे, सांझ नै पढ़ लेगी जाके। और की बता, म्हारा तो खिलौना सा हांडे जा आंगण में, है ना कोमल? है ना? कई देर की आ रही है, इब तो घर नै भेज दो, दूध दाध भी ले आओ, या है। कोई बात ना, चली जागी, थोड़ी देर में भेज दूंगी, कह दियो बहू नै। थमनै बेरा कोनी के, इसकी माँ का इसा ए दिमाग सै, वा 1 मिनट में गुस्से में हो जा है, खामखाई नै पीट देगी बाळक नै। या तो सही ले, चलो कोई बात ना, तड़कै आ जाइए बेटी, हैं? हाँ, और रोटी राटी आड़े खा लिया कर, इनकी बाट में ना रहा कर नै। और पढ़ लिया कर, देख तेरा दादा के कहण लाग रहा सै, हैं? पढ़ै तो सही छोरी, है ना बेटी? कड़ै पढ़ै है, आड़ै खेली जा सब दिन, इसनै मौका पा गया। ओहो, स्कूल में तो जाए सै, उड़ै तो आए पीछे ही आवै सै आड़ै तो। इसकी मैडम का फोन आया था, बोली 3 दिन हो गए ट्यूशन पर जाई। कोई बात ना, ठीक सै बेटी, जाई भी तो, हाँ? वार हो रही सै। खांसी की दवाई दे दे ना मन्नै, बुरा हाल हो रहा है। खांसी, फेर तू ये ठंडा पाणी पीणा को छोड़ ना। ठंडे पाणी तै काळजे नै शांति मिल जा सै, 24 घंटे तेरी गरम गरम आंख देखे जाऊं सूं ना, मेरा दिमाग उए खराब रह सै। तू एक काम कर, फिर फ्रिज में बैठ जा, कति ठंडा हो जाएगा। तू तो उड़े ते भी काढ ल्याओगी मन्ने, उड़े छोड़ सै मन्ने। के बात है, इतना कड़वा कड़वा क्या देखा है? तन्ने कोन बेरा? मन्ने के बेरा? रोटी पाणी कौन बनाओगा? तो ही बना दूंगी, 2 मिनट बाहर जा रही थी, आई हूँ, डट जा। बाहर कित जा रही थी और के काम था? काम कुछ ना था, मैं तो मंदिर में जा रही थी, माथा टेक के आई हूँ ना। जोण सा डेरा में तेरी जोत लागे है ना, मन्ने सारा बेरा है। माँ ने तो मैं किमे कह कोन सकदा, तेरी सोड़सी जरूर भर दूंगा। ले, ले हर्ज ते सोड़सी भर दूंगा, सोड़सी भर दूंगा। और इस तै आगे किमे आओ है? सच्ची मैं मंदिर में जा रही थी। तै रहन दे, जाणू हूं मैं तने। ये फालतू के डोंडरे ना करे, समझाऊं तने मैं। तो फिर जो भी कुछ हो, इस घर की भलाई की खातर तो है। के घर की भलाई है? गाम में बदनामी करवा दी। गाम का के है? गाम तो ऊं भी बदनाम। घणी बोले, सुणा हाथ कोनी। जो मैं कहण लाग रहा हूं ना, उस पर चाल ले। मेरे गेली ब्याही आ री है, ना कि माँ गेली। ठीक सै, मेरे ती तो कह दे है, पर वो माँ ने कोन रोका। तै न्यू बता मन्ने, मन्ने तेरे ती आज ती न्यू कही है कि मन्ने बालक चाहिए है? तो फिर या बात माँ ने समझा ने, के बाबू ने कह, मेरे पाछे क्यों पड़ रहा है तू? तू क्यों जाया करे? कह भी सका है, अक थारे बेटा तै पूछूंगी पहले। हाँ, न्यू कहा पाछे तो फिर वा 70 और सुनाओ है। सुनान की काम ना करया कर, समझी? आराम तै बैठ के और उसने समझा, न्यू कहे, इन तै किम्मे कोनी होणी जाणी। मेरी तो लाठी भीत बिचाला आ रही है, तेरी सुणू तो मरगी, और जब माँ की सुणू तो मरगी। तन्ने किसे की कोन सुणनी, मेरी सुणनी है और, समझी? और आज पाछे मन्ने न्यू बेरा पाट गया, अक किसे बाबा धोरै गई है या किसे पाखंडी धोरै गई है, तो सोच ली तेरे के लिए के होगा। तलाक दे दूंगा, मन्ने इसी लुगाई की जरूरत कोनी। ठीक है, आगे तो मान लूंगी। फिर इब जो माँ ने इलाज चलवा रख्या, एक बार आखिरी कोशिश करके देख लो। तेरे ती के कही है मन्ने, वा कोन समझ में आंदी? ठीक है। लास्ट और फाइनल समझाऊं हूँ, ठीक? जाके टुकड़े पाथ ले, भूख लाग रही है मन्ने। इसी माँ होगी, इसी तू होगी, कोई से नहीं सुननी। अरे ओए, मैं तेरी बाट देखूं था। बोल भाई, के कह था? अरे थोड़ी बहुत तो शर्म आंदी होगी। के कर दिया भाई? उन्हें भाभी और ने समझा कोन देवे? अरे बताओ भी का किमे। अरे दोपहर में 12 बजे भी चुराहे पे लाडू धर जा है, जम्मा ही शर्म कोनी आंदी। कह दूंगा भाई, कोन धरेंगे। भाई देख, मैं तो इन चीजां ने मान्या कोनी करूं, पर गली आले एतराज करे हैं, थारे पे केस करण की कहवैं वे। अरे सै तो अपना ही परिवार है, काल ने बदनामी होगी तो किसकी होगी? भाई समझू तो सारी मैं भी हूँ, लेकिन के करां, समझा तो कोन सकदे उनने। क्यों, तन्ने बेरा है, घुटने में हो लुगाइयां का दिमाग, दूध ही चढ़ रही है। मेरा काम तो था समझाण का, अर तेरे कानां में तै बात काढण का। वा दी काढ, इब आगे तेरी मर्जी है भाई, जो करोगे थामे भुगतोगे आगे। भाई, तेरी बात जायज है, लेकिन हाथ जोड़ के तेरे ते एक रिक्वेस्ट है, गली में ना टोक्या कर यार, पहले ही घणी बदनामी हो रही है। ठीक सै भाई, मैं तो टाल कर दूंगा, पर समझाइए एक बार। ठीक सै, कह दूंगा भाई। समझा ली, घर में चालदी तो है ही कोनी। बाबा, जो आपने बताया, सारे उपाय करके देख लिए, फिर भी कोई फायदा कोनी हुंदा। किते बार भीतर गए थे, सुतक में गए थे? बाबा, ये सुतक पातक में तो जाणा पड़े है। इब घर ना मैं अर मेरी सासू, वो ना वा एकली जा सकती, ना मैं किते, तो दोनुआं ने गैल तो जाणा ही पड़ेगा। बस तो वाए सेधना है। जब थारे ती मन्ने न्यू कही थी, परहेज राखियो, परहेज थारे पर राखे कोनी जांदे। न्यू कित्ते बालक हों थे। तो बाबा, आप न्यू बताओ ना, बसदे घरां में आई जाई तो होवेगी, अर फिर कोई बीच का रास्ता काढ ल्यो। मन्ने कोई ऐसा इलाज बता दो, अक जिसमें मैं बाहर भीतर के काम भी करी जावां अर यो सत पता भी लाग जा, बालक हो जा। बालक दे अर बालक ले, मन्नै ध्यान लगाया था, अर जब मन्नै आगे दिख्या था यो। मैं समझी कोनी बाबा। समझी कोनी? बलि मांगै है बाळक की। बाळक की बलि? हाँ, जब तेरा बाळक होवेंगे, जब यो उपाय कर दियो, तो माँ बण ज्यागी, नहीं तो फेर टाळा। ना ना बाबा, टाळा तो क्यूँ करो? चल मैं आऊँगी, मैं जरूर आऊँगी। फिर उसके बाद तो मेरी झोली भर जाएगी ना बाबा? हाँ, फेर किसे प्रकार की कोई दिक्कत नहीं, नौमा महीना भगवान सुथरी सुणागा तेरी। ठीक सै महाराज। नारायण। बाबा, कै दिन होगे तन्नै, नू काम कोनी चालै, आगे बाळकां की डिमांड हो रही है। चेला, रुक जा, घणा तगाजा ना करै, 2-3 दिन में तेरा काम हो जाएगा। अरे वो कहंदे आए हैं ना, घणा ताता खावैगा ना तो सेधैगा, ठीक सै। आड़ै दिन लिकड़ना औखा हो रहा है, तन्नै बेरा है, सप्लायर बाट देखण लाग रहे हैं, अक कद सी आवैगा माल। अरे उस बात का तो मन्नै भी बेरा है, ये बीच में काम बंद हो गया था। क्यों, ये सराध लाग गए थे, इनमें कौन आवै था? तन्नै सराधां तै के लेणा है? अरे मन्नै तो कोनी लेणा था, दुनिया तो नू कहै के सराधां में काम कोनी बण्या करै, कोई आगी तो राजी कोनी होंदा। सुण मेरी बात, जो ये पुड़िया बणा के मेरे तै देण लाग रहा है ना, या दूसरे हाथी दिया कर। सीधी सीधी बात सै, पीसे द्यूं हूँ, फ्री में ना लेके जांदा टाबरां नै। भाई, फेर मैं भी टाबरां के रुपये ल्यूं हूँ, मैं कौन सी भाई बात है, माटी के बणा के द्यूं तन्नै टाबर है। हाँ, तो बस नू बता मन्नै, फाइनल डेट कद की है? परसों आ जाइए। परसों काम बण जाएगा ना? जमा 100 का 100। ठीक सै, पेमेंट मैं डाल दूंगा तेरे खाते में, ठीक सै? कोई ना, खाता नंबर का तन्नै बेरा है ना? हाँ। उसमें डाल दिए। ठीक सै। कोमल, ए, साइकिल नै तो खड़ी कर दे। हैं, चॉकलेट खाओगी? ना ताई। क्यों? मेरी मम्मी नाटै है। तेरी मम्मी तो बावली सै, और डरे बाळक चॉकलेट ही खाया करै। दुकान पर चाल, तन्नै चॉकलेट दुआऊंगी, और वो फूकणी आया करै है ना, उंगलियां में घाल के खाया करै, तन्नै वो भी दुआऊंगी। ताई रहण दे, मेरी मम्मी रोळे करै है। ए बावली, तेरी मम्मी नै कहण लाग रही रै, बताऊगा कौन है? देख, उड़ै दुकान के ऊपर बैठ के चॉकलेट खा के दाऊ मुंह मां पूंज के आ जाइए। तो मैं तो बताऊं कोनी, तू बताओगी? कोनी बताओ ना। चल, आजा, इतना तो आप ही उल्टे आ लेंगे। छोरी मन्नै सारे में टोह ली, मेरै तो घबराहट हो रही है। मन्नै नी बेरा किते तो जाओ और मेरी छोरी लेके आओ। अरे वा रोज जे बाहर खेल्या गली में, किते दूर चली गई होगी, आ जाएगी थोड़ी देर में। अरे पूरा दिन हो गया आज उसनै, पूरा दिन की कोनी बड़ी आज वा घर में, कम तै कम रोटी खाण तो आया करै थी। अच्छा, उनकै पूछी के, ताई होर कै? उनके घर नै मन्नै पूछी थी, ताऊ अर ताई थे, मन्नै मनीता कोनी दिखी। अर मन्नै नू लग रहा है कोमल के गायब होणे के पीछे मनीता का ही हाथ है। समझ गया स्याणी मैं, मन्नै बेरा कोमल कित पावैगी। आजा तू मेरे गेल। जल्दी चाल नै। भगवान जी, सब किमे ठीक राखिए। बाबा जी, मन्नै कोई छोरा तो मिल्या कोनी, छोरी तै काम चाल जागा के? मन्नै टाबर चाहिए था। टाबर में के छोरा हो अर के छोरी हो, मन्नै बलि तै मतलब है। या ले लो बाबा जी, अरे बस मेरी झोली भर दो, क्यूकरे भी। कोई बात कोनी, माई की बेटी, घबराओ ना, इब तेरी झोली भर जाएगी, ठीक सै। अरे गुड़िया, डरै ना, खाण नै चीज दूंगा, लाडू हैं, जलेबी है भीतर, वहाँ खा लिए। हाँ, चॉकलेट भी मिलेंगी, बस तू चुप रहिए। के है यो? कोमल, और मारिस के? हैं? हाय। माँ। के था यो? अरे के करण ल्याई यार छोरी नै? मैं वो बाबा नै। मन्नै तो तेरे पे पहले तै ही शक था, अर इसी करके मैं कोमल नै मना करया करदी कि इसके घर ना जाइए, लेकिन तन्नै अपणी दिखा दी ना वाई जात। इब साची साची बता दे, कोमल नै उरै क्यों लेके आई थी तू? बाबा नै कही थी, बलि दे देगी एक बाळक की, तो तेरी गोद भर जाएगी। अरे, यो ही बाबापणा है? किसे दूसरे की बाळक की बलि दे के तू बाळक चाहवै है के? तू माँ बणना चाहवै है? कद्दे माँ कोनी बणै। अर तू के बणा हांडै है? इस भगवा बाणे नै भी क्यों बदनाम करण लाग रहा है तू? अपणी असलियत बता, के करै है तू? ए बावली, मन्नै तो इस माई की बेटी तै नू कही थी, एक बाळक नै ले आइए आशीर्वाद दे दूंगा तन्ने भी। ठीक सै, तेरे बालक हो जाएंगे। जद ये छोरी लाई है, तम तो डर रहे हो। झूठ ना बोले, तन्ने नू कही थी, अक बालक का बदला बालक देणा पड़ेगा। अरे अपनी बात तै मुकरे है। क्यों बला बणन लग रहा है? साफ साफ बता के बात है, ना आड़े जी काट दूंगा। बोल। भगत, मेरा काम तो बेरा बालकां में आगे सप्लाई करया करता, बालकां का व्यापार करया करता, अर मन्ने रुपये मिल्या करते, अर मन्ने तो ज्यां ते या छोरी बुलाई थी, मैं इसने भी बेच दूंगा। कड़े के मैं बालक दूं था, अर ना मैं इसा बाबा। ले दवाई दे दूं, किसे लुगाई का बालक हो जावे। कुछ नहीं, मैं तो पाखंड कर रहा था। सुणन लग रही है, देख के कहण लग रहा है। तेरे टूणा टूटका ने के कर दिया? घर बर्बाद करण चाली थी तू इनका। हमेशा उसकी हिमायत करी तने, अर मैं नाट्या करता। टूणे टोटके भी यो ए करवाया करदा, अक नू कर दियो, नू कर दियो। जब तो तने कोना कही, अक मैं बालक बेचू हूँ, हैं? बाबू, गलती थारी भी है, थमने मेरे पे यकीन कोनी करया। अक बेटा कुछ कोनी होंदा यो, कुछ कोनी होंदा यो। आज तमने लग जांदा पता, अगर कोमल का कुछ हो जांदा। ये तो भगवान की मेहर है माता रानी की, कि मेरी कोमल सही सलामत है। हाय मनीता, तन्ने यो के करया? मेरे तो बिना ही बताए आगी तू इसका धोरै। के कहा माँ? गलती तो तेरी है। भाई, मेरी गलती है ना, तो मन्ने इसा आला काम कोनी करया, मन्ने तो टूणे टोटके करे हैं। बस रहण दे ताई, अगर तू इसका साथ ना देंदी ना, तो ये आज इतनी आगे ना बढ़ती। अच्छे डॉक्टर के दिखा इसने, इलाज करवा। देख, माँ ना बन पावे, जद बता, अगर इसके अंदर कमी होगी, तो भगवान भी इसने माँ नहीं बना सकता फिर। अर यो चलता रहा ना, कोई भाई दूसरा भाई का अपना बालका ने कोनी भेजे, क्यों? विश्वास ही खत्म हो जाएगा। अरे बाबू, आज टाइम पर नहीं पहुंचदे तो कोमल का क्या होंदा? सोचा है कदे तने? पुलिस बुला। मन्ने माफ कर दे। अरे ना पकड़ा, लेके जा। सही कहा बाबू, जो यो खुला रहा ना, तो और किसी के बालकां ने ठाओगा। अर गेली इसने पकड़ाई हो। आज तक ऐसा काम करना छोड़ दूंगा। लेके जा इन्हें। मैं तो हूँ कसूरवार, सच्ची में मन्ने नू कोन सोची। अर ठीक करया भगवान ने मेरे औलाद दिए कोन तो। मैं माँ बनने के लायक भी कोनी। मैं दूसरे की ममता छीनन चाली, खुद की झोली भरन खातर। मनीता जीजी, देख, जो तन्ने करया, वो सब किम्मे गलत था, अर इस गलत का साथ तेरी सास ने दिया। जे या तेरा साथ ना देंदी, तो शायद इतना आगे ना बढ़ती तू। अपना डॉक्टरी इलाज करवा, और भाई साहब का भी। ना बेबे। जे कोई कमी हो, तो उसकी दवाई चलवा, गलत सोच ना रखे, और ना हम तन्ने किते पुलिस में पकड़ावे। अपना घर बसा। के धरया से? कुछ भी ना धरया। अरे भगवान की मर्जी होया करे, जब बालक होया करे, उसका ध्यान करे ना तू, इन टोने टोटके मर रही। बाबू, ओ सही कहा करे हैं, मैं इतनी आंधी होगी और मेरे बस नू होगी कि हाँ, ये तंत्र मंत्र सब कुछ ये है, डॉक्टर डॉक्टर कुछ कोनी। बेटी, तेरे बरगी कई हो हैं, कई हैं, सारी नहीं। औरत जो छोटी छोटी बातां बहक जा हैं, कोई कह दे वाए मान ले हैं, कई जा हैं बाबे की धोक मारण। अरे घर ने तीर्थ बैठे उनकी सेवा कर ल्यो, उड़े जिंदे जागदे के पां दाबेंगी, बोले काम करा तो बोले या सेवा करा, या किमे सेवा कोनी होंदी। जब सच्चा दिल तै इनकी सेवा कर ली ना, वो ऊपरला खुश हो है, इन तै बड़ा तीर्थ किमे कोन्या। सही कह देवर। समझ में आ गई मन्ने, उसके तो माफ कर दियो तुम। अर मन्ने नहीं बेरा था, इस बेटी ने या क्या खातर ले आई है। ठीक से, सारे समझ में आ गई। चल बाबू। राम राम जी सारया ने। वीडियो थामी ने देख ली, इसमें हमी ने के दिखाण की कोशिश करी है भाइयों। देखो, या दुनिया सच में अंधविश्वास की भरी पड़ी है। नू कहा करें काफी, जिस तरह अगला के मन में भय शंका पैदा कर देंगे ना, आप ही अगर अपने मन में थोड़ी सी भी वा चीज़ होगी तो वा चीज़ उसमें घा कर जाएगी। आज का टाइम में देखो, भगमा सबसे पवित्र रंग होता है भाई, लेकिन हमने कहना तो नहीं चाहिए, कुछ पाखंडी लोग इसका नाजायज फायदा ठाण लाग रहे हैं, जो कि बहुत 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 ज़्यादा गलत है भाई। अरे इन पाखंडा में के धरया है? भगवान की पूजा करो, उस तै बढ़ के कुछ भी कोनी। टोणे टोटके, फलाना धकड़ाबाजी, कुछ ना होता भाई इन तै। बर्बादी है घर की, पैसे के भी, समय की भी, हासिल नहीं होता 0% भी। और इसकी आड़ में लोग ह्यूमन ट्रैफिक और बच्चे किडनैपिंग का के बेरा भाई के के कांड करण लाग रहे हैं। म्हारी तो रूह कांप जा भाई जब या बात सुना हाँ यार, के के करना और के के देखना पड़ेगा। तो इन चीजां नै छोड़ के भाई ऊपर वाला पै यकीन राखो, वो सबकी भली करेगा, उस पै विश्वास राखोगे तो। हाँ, एक चीज का हमेशा ध्यान राखियो भाई, गलत काम का गलत नतीजा होया करै। तो भाई बी केयरफुल। जय हरियाणा, जय भारत।